खड़ा हो। खड़ा होजो। हाँ। बोल। कह के कवे, काम कर लिया करो कि ल्यो, सब्जी ल्यार द्यो। बैठे बैठे। सब्जी ये। सब्जी ला दूं। ले आऊं मैं। रोळा मत करया कर रे। क्या? ठीक ही है। सब्जी कठे है? ठीक तो मने देने, सब्जी कठे है, पर दो। तू मने सब्जी लेण ने भेज्यो के? अरे तो सब्जी लेण ने भेज्या, मैं कोई सा जागण में देण ने भेज्या थाने? थाने मैं की कह दे चाहिए, कोई चीज मंगाओ, ले की हो, मंगा की, कोई याद तो थारे रे कोनी। पर मने लगे बारी पे उसे करिया दे लो, पिया लग गया। हाँ, पिया मैं तो थारो। पिया। पिया या को रिपिया को धेलो करिया थे। के कर दियो? तेरे नाम तो कम ही करो, तो इतना ने तो बहुत ज्यादा कर दियो मेरे नाम नुकसान। अरे मैं क्या को धेलो कर दियो? बताओ तो सरी। तू है जकी क्रीमां थेथड़े ने मुंडे में, तो ये क्रीमां लगायो 72 रुपए की, तो मेरे दारू की पेटी आ जा पूरी। तेरा बात। अरे बा क्रीम करीम तो ने मैं थने फूटरी लागण खातर करूं। वाह बावली, इत्तो खर्चो करे, इना तो तू 40 रुपया मने दिया कर। थने देणो के फायदो सी, हैं? अरे 40 रुपया में पायो लास्यो और पायो पिया बाद में तू मने के कैटरीना कम लागे है बावली। बड़ी बात करे। ओ रेण द्यो, लागूं कैटरीना। कति की ल्यार दियो के मने? एकला एकला बड़ा दारू पियो, मेरे खातर की ल्याओ कोनी। मिले के थाने दारू, मने तो बताओ। एकलो एकलो? ना, इत्तो परी तोड़ कोनी मैं। तो क्या सोचो? I am the one, the way your son don't need a gun to get respect up on the street. Under the sun, the bastard son will pop the तेरे खातर भी लाया हूँ। बड़ी बात ना करया कर तू। वे। मैं क्या करूँ इको? अरे पीर तो देख किशो के। P, P. पीर देखूं के? और देख, कितनी खारी है। क्या पियो थे इने? है ना खारी? है ना खारी? तो कह दे क्यों? मैं मजा खातर पीवां के दारू? कड़वो घूंट पीवां मैं, कड़वो घूंट। नहीं तो थाने कहवे कुण है, ए थे कड़वा घूंट पियो? मैं तो थाने कहूँ कोनी। घरां रो दूध पियो, दही पियो, थे पण ए पीस्यो। पण थाने की कह द्यो, कत्तो कह द्यो, कोई काम ओढ़ा द्यो, थारे की याद रहे कोनी। आ पी पी ने थे दिमाग को कर राख्यो दही। और थाने कोई काम ओढ़ाऊं, थे की कर रहो? थे तो ने मेरो दिमाग खराब कर राख्यो है। मने धपा ली थे, थारे की समझ में आ रही है कोनी? ले बैठे, हे भगवान। अच्छा, ये है के? रहण दे, रहण दे तो। इतना मैं बोलूं ना तो मैं ना उड़े आज के बाद कोई काम। कोई ना मैं कोई दुकान दुकान। कोई नहीं दे मेरे कोई सब्जी। ठीक है तो मैं भी देखूं दिखानी। भाई जी को फोन। हाँ भाई जी। हाँ, राम राम। भतीजो है, हे भगवान। आ तो बढ़िया सूचना दी है भाई जी। हाँ, आणो है के? हाँ, मैं दोनों जणा आवां। हाँ, अबार पूग जां थोड़ी देर। ठीक है। ओहो, बुआ जी बणगी। बाने और सुणाऊं जल्दी से जार खुशखबरी, जाणो है बार। ये करे है? अरे दाबूं स्याणा। बंद बना मेरे तो पग। क्यों? ना। बंद बना। अब तो अरे जाते रहे। मेरा रे भांडियो खराब हो रे। हो गया। ओ स्याणा, थे बी बात ने पकड़ री बैठ गया के? मैं तो ये थे सब्जी कोनी ले जणा कह दी, थे दोरी मान गया। अब रोटी खा लियो खड़े जो। तो रोला करे ने, जदी धाप गयो मैं तो। कोनी खाऊं मैं रोटी राटी। ओ स्याणो, मेरे हूँ गलती होगी, मने माफ कर दियो। आज के बाद मैं थाने कदी कोनी कूं, चाहे कत्ती दारू पी रहे जे चाहे। मैं थाने की कोनी कूं, आज मेरो कहणो मान लियो स्याणो। अब मान भी जाओ। थाने ध्यान है के मेरो भतीजो है, अपन दोनों ने माले पीर चालनो है, थारे सासरे। अब थे बठे जास्यो ने थारी खातिरदारी होसी, अत्ती टाइम जुआरी और देसी, बाकी ने थे आंता दारू पी ले जाए, मैं थाने की कोनी कूं। मैं मेरे भाई को कर थोड़ा ज्यादा रुपया दिलवा देसी थाने, आंता दारू पी ले जाए। पण थे मेरे सागे चालो स्याणो, मान जाओ। आज बढ़िया मौको है, आज सब भूंकरा ले कनो, थोड़ी सी देर और ये चलण दे। अब के सोचा लगा, मान भी जाओ। मैं तो ने बावली हूँ, हर की निकल जा मुंह में। थे तो स्याणा हो, मान जाओ स्याणो, के यां पकड़ री बैठ गया बात ने। अरे तो मेरो दिमाग ना खराब करे, मैं घट्टी मोल दूं ना, जाते रह जाऊं। अब के बाकी रह गयो तो बता दियो। अरे के बाकी कोनी रह्यो? और तू है ना, मने ना बतला भलाई। कोनी जाऊं मैं। जाती रह, नेवे ना काट जाए मेरा तो। जा, गेलो पड़े। अरे थे बने मान जाओ स्याणो। लास्ट बार कह री हूँ, मान जाओ। चालो मेरे सागे। आज आयो ने ऊंट पहाड़ के नीचे। हाँ, हाँ। अब इन मजा चखा रही हूँ। ये चालण दे थोड़ी सी दारू और। कोनी जाऊं मैं तो। उठ जा तू। गेलो कोनी जाणे है किसी तो। उठ जा। ओ स्याणो, चाल जाओ मेरे सागे। आंता ही है ना, मैं थाने एक पेटी मंगवा देसूं। चाल जाओ। एक मिनट रुक, मने सोचण दे दो। बस एक बार और सब क्यों कर लियो लाण। अब एक बार आप अपनी तरफ से कर लिया। कितनी बार कह दो, कर दो तो कर दो। मतलब थे कोनी जाओ? क्या? मतलब बा बात साची है कि कुत्ते की पूंछ ने कितनी सीधी कर दो, बस सीधी होणा नहीं। राम राम सा। यदि ये वीडियो थाने पसंद आवे तो वीडियो ने लाइक जरूर कर दिया, वीडियो पर कमेंट भी करया और शेयर भी करया। और चैनल पर जे नया हो तो चैनल ने सब्सक्राइब भी कर लिया। लाइक कर दिया, फ्री है। और शेयर तो करनो ही करनो है सा। धन्यवाद।